देखिए जितेंद्र भैया कि हर गांव में हर जगह पे नीम का पेड़ होला। हमारे गांव में नीम के पेड़ बा। हम हर साल जौन नवरात्रि में माई जी आवेली और पूजा होला। और देखिए हम कैसे भक्त के माध्यम से कैसे कहता रे निमिये हवढ़ना माई के निमिये बिछौना हो कि निमिये तरवाना हो कि निमिये तरवाना माई के आसाना हो धराला हो कि निमिये तरवाना माई कावना सवाद माई निमिये पे पावेलू धावल धूपल माई निमिये पे आवेलू कावना सवाद माई निमिये पे पावेलू धावल धूपल माई निमिये पे आवेलू ओही निमितरवा माई के कलशा धराला हो कि निमिये तरवाना माई के आसाना हो धराला हो कि निमिये तरवाना माई हाँ गैया के गोबरा से आंगना लिपवली नाऊ ना बोला के हम चौका पुरवली गैया के गोबरा से आंगना लिपवली नाऊ न बोला के हम चौका पुरवली घियावा के दिया ना माई के घियावा के दिया ना माई के रोज ही धराला हो कि निमिये तरवाना हो कि निमिये तरवाना माई के आसाना हो धराला हो कि निमिये तरवाना माई के देखी हर चीज माई के भावेला, सब फूल दुनिया के भावेला, लेकिन कौन फूल माई के भावेला भक्त बतावत कैसे।
फूल ना पसंद माई के बेलिया चमेलिया। गेंदा गुलाब नाही भावे रात रानिया। फूल ना पसंद माई के बेलिया चमेलिया। गेंदा गुलाब नाही भावे रात रानिया। अढ़उल फुलवा माई के रोजे हो चढ़ाला हो कि निमिये तरवाना हो कि निमिये तरवाना। माई के आसन हो धराला हो कि निमिये तरवाना। माई के निमिये हवढ़ना माई के निमिये बिछौना हो कि निमिये तरवाना हो कि